नमस्कार दोस्तों, हम संतू भोजपुरिया चैनल के माध्यम से रउआ लोग के सेवा में कॉमेडी लेके आइल बनी और एकरा के लाइक सब्सक्राइब कमेंट करी और संतू भोजपुरिया चैनल के सब्सक्राइब जरूर करें। चल तनी देखे दो तीन गो जाना वाना मिल जाइए सोन तो खेतवा कुड़वा देती आता एक दिन भारत सोन। नमस्कार सेठ जी। नमस्कार नमस्कार। क्या बात बा सेठ जी? ए बबुआ, हाँ बोली। कोनो काम हम करता रहो कि खाली बैठले बड़ लो? बैठकिए बा का करबा, काम तो कइले जाला, कोनो काम मिला आदमी कर लेला, लेकिन एबार बैठकिए चलता। बोल कोनो काम बा तो बोल, हमनी काम करम सन। अच्छा तो तू चिंता मत कर, काम बावे। हाँ एगो काम करलो, हमार 1 कट्ठा खेत हाँ चल के होई, बहुत घास होइल बा, ओकरा के कोड़ दलो। ठीक बा। हाँ हाँ और तब हाँ कोड़ के आवलो तो जौन पैसा होई हाँ हाँ तो सभे देत होई तो हमू दे दे लो। अपन आदमी हवलो तबे तो हम धावल धूपल तारा लोग के पास चल आवे नी का हो। ठीक बा ठीक बा ठीक बा ठीक बा। को आदमी के काम बा? अरे 2-3 आदमी होखलो तो चलो लो, जल्दी हो जाओ। तो 2 जना पानी सन, हमनी 2 जना धो के बखोर देम सन। अरे 1-2 आदमी और तन चेखुरे वाला ले ली हो। ठीक बा। अच्छा भरवो कुदारी लेके आओ तो बाबू। ठीक बा, लेके आओ। वो कुदारी लिया तो बाबू। का बाबू जी? कुदारी धरो तनी, आइल बा काम तनी देखो तनी। आओ तनी सन तो जा तले घरे, तू जन बा तले घर के काम कर। हमनी कोने साथ में तले खेत कोड़ के सेठ जी आइल बड़े, बहुत दूर से चल के इनका तनी हम काम करके आवत हैं। ठीक बा ठीक बा। पैसा ले ले आइयो, लेकिन ठीक बा, पैसे का जरूरत पड़ रही बा। ठीक बा चल तनी। पैसा के तू का टेंशन करत रह, पैसा तो हम देबे करे। सेठ जी बड़न तो का टेंशन बा। चला ठीक बा चल। चली सेठ जी आगे के चली, बताई कहाँ बा खेतवा। चला बता। ए सेठ जी रो गोड़वा में कुछ हो गइल बा का? अरे हमारा गोड़वा में कंपनी में रहनी है, वही दिन का करबो, धोखा मिल गइल हवे। ए सेठ जी दूर बा का खेतवा? अरे दूर नहीं खे, अब लगई भाई बनी। वो बीचवा सेठ जी और गोड़वा सही रहला। हाँ तो का करबो, संजोग के जाने। चलो लो आ गइल सन। बाबू रे बहुत जल्दी जल्दी कोड़ दो सन खेत। सेठ जी रो दिक्कत मत करी, ठीक बा? हाँ ये खेत हवे, एकरा के तनी बढ़िया से कोड़ काट के आरी चेखुर उकुर दलो। ठीक बा ठीक बा। और एकरा के सफा कर लो, तले हम कुछ खाए होए के तारा लोग के लेके आओ, तनी खाए के चिंता मत करियो लो। ठीक बा है काम कर लो। ठीक बा ठीक और बा। कह के जल्दी से आवलो। ठीक बा जाई ठीक जाई रो जाई, टेंशन मत ली। बाबू चल, हमनी के 2 जना कोड़ा तनी सन, आते चेखुर है घास कुली एकदम साफ कि सेठ जी आवस तो खुश हो जास एकदम खेत देख के। पाछे से कि आगे से? है ना, हमनी के आगे से चेखुर जाते रहते, पाछे से कुड़त जो। आराम को ले, को तो डांड दुखा गई। ठीक बा, हमरा बहुत भूखो लागता। कोड़ा चालू कर बाबू, तेने पीछे से चखुर। हाँ खेतवा लागत तो ढेर गिल बा। ए यार, है ना पीछे पूरा एकदम हार्ड रो लागवा गिरिल बा, कुदरिये नहीं के चलत हो। देखे कि खेत कोड़ले से कि ना। ये मेरा खाए के बेरा ह। अरे क्या चिंता करता लो, अपन खेती हो। घबरा लो जौन बाबू। ठीक बा। हई का ले आइल बानी? अरे बाबू झुझुआत काहे बड़ो? ई लड्डू ह लड्डू। माने ई बताई, ई लड्डू आ एकरा बस पानी सुबेरे पियल जाला, खाइल जाला। ठीक बा, ये बरा त खाना खाइल जाला। एकरा के देख के झुझुआ जौन ई लड्डू हवे, छोटाई पर मत जालो। हाँ एकरा मिठाई पर जालो। हाँ हाँ इतना में खाइसियत बा। अगर जे लोग ई खा लेता लो, हाँ तो 2-2 घंटा खटबलो बेगर खाना के। तू लोग खा के देखो। तो काम करो, चंगू मंगू खा लो, एकरा के हाथ धो लो पानी से। हाँ है लो लो, जी सर हाथ जी। धो लो। हाथ धो लो।
तन चेक नइखे करे के खाए के बा खा लो। ठीक बा उठा बाबू उठाओ जल्दी खा। जा सेठ जी तो गलती हो गइल का हो गइल? रोग के पूछबे ना कोनी सन खाए कोनो बात नहीं के हमू नाश्ता क के आइल बानी। चलो लो काम करो लो काम। पानी तो पी लेबे दी। हां पानी पी लो। जाई तनी गरम दाल आ भात आ सब्जी तनी प्याज बनवा के लेके आई। एकदम हम गरम बनवा के तारा लोग ठीक बा। खर्चा ध दे। हां प्याजो एथी का बोला चोभोर। एगो बात कही सेठवा तो चूना लगा गइली यार। कबे लड्डू पे हमनी के भरमा के चल गइल सेठ जी सुबेरे एथी का बोला लड्डू लिया के आ खिया देला सकरा पासे आ कहता का कि एकरा छोटाई पर मत जालो एकरा मिठाई पर जालो। एगो काम कर बाबू। हां चल जा चल कोड़ा गई। ए सेठवा देखी तो का कही हो हमनी के। का कही हम बतिया लेम तू का टेंशन ले कर। पैसवा ना नु मार जाई। पैसा ना माराई हम बानी नु तू टेंशन मत ल। चल कही तू का कर बालो। आगे चलो। अरे रुको चल माने तालू के तना आंख में लाल होखे के चाहिए रे बाबू। ओए देख ना आम लोग का त रुख होवे के तुरंत अभी खाई ले बड़ा मन कइले बा आम ए खाई सेठवा के हो थोड़ा सेठवा के हो। सेठवा कहता पौरी ना बोली रुके को आम तुरंत अभी खाए के तो चोरी रही अरे भेटाते नहीं। वाह बे खटलासी हो गया। कि आइल बलो दाल भात लेके आओ खाना अभी बनता ठीक बा। काका बनाओ तीर तोर माई दाल भात सब्जी। दाल भात सब्जी बनाओ। आइले तन चल तन देखे कैसन कोल्ले बाड़े सन जाना लागल रह त खेत में। आही बा ई तो साला पूरा हमार खेतवे बिगाड़ देले बाड़े सो। ए बाबू हेने अइबो तनी। हई देखब जाना लेके आई रहनी है सारा खेतवा हमार ई केंगे कोल्ले बाड़े सो। बुझाता कि छठ के माटी निकाल के दीपावली के घर लिपे खातिर लेके गइल बाड़े सो। खाना हम ना देनी हो अब पानी पिए के लिए नहीं है वही से नु ई काम खराब कर देले बड़े सन। इतना टाइम आ गई कम से कम ओकने खाना लेके आई रहती। अच्छा रह जा चल तानी पूछे ओकने से काहे कोइलो हस के त हमर खेतवे बिगाड़ देले बड़ा सन रे। खेतवा केन बिगड़ गइल बा रउआ कनी हां कि एकरा छोटाई पर मत जाई मिठाई पर जाई। हां तो एकरा कोड़ाई पर मत जाई एकरा गहराई पर जाई। अही बाप ई तो सब हमर खेत बिगाड़ देले सन। खेतवा केन बिगड़ गई। एकनी के हम जोर के बेकार कइनी हो। अरे दोसर ले गई रहती तो दोसर काहे न ले गईनी हां। एगो तो खाना ना लियनी ना कुछ लियनी आदमी 1 बजे ले बिना खइले पियले कोड़ल सब ठीक बात बा। आई ना। ठीक कह तरह से अगर जे खाना लेके गई रहती तो ई मन से कोड़ले रहते सन। गलती तो हमारा में बा। फिर ऐसन गलती हम ना करें। कोनो जाना मजूरा लेके जाए तो ओकरा के पहले खाना लेके जाए और ओकरा से तब काम कराए। चल तनी गलती हमार बा। बात कही भाई। हां भाई बुझला सानू सेठवा की हम ही गांव भर में 20 बानी हमरा खानी केहू नहीं खे। ठीक बा ओकरा के त बढ़िया सामने के चूना लगैनी है सर। कहा था कि एकरा छटाई पर मत जा एकरा मिठाई पर जा। तो हम कोन एकरा कोड़ दे एकरा कोड़ाई पे मत एकरा गहराई पर जा। ठीक बा भाई। नमस्कार दोस्तों हम संतू भोजपुरिया चैनल के माध्यम से रउआ लोग के सेवा में हम कॉमेडी लेके आइल बानी। एकरा के देखी आ एकरा के लाइक शेयर सब्सक्राइब करी। अगर जे अच्छा लागो तो एकरा के बेल आइकन के दबावे के मत भूली। संतू भोजपुरिया चैनल के लाइक और सब्सक्राइब जरूर करें। जरूर